सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बालासोर ट्रेन हादसा के कारण हो सका है सिग्नल में गड़बड़ी, जांच जारी। रेल ट्रैक मरम्मत के काम तेजी से कैल जा रहा है। राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू विदेश यात्रा पर ऊ सूरीनाम आउ सर्बिया के यात्रा करतन। कदवा विधायक डॉक्टर शकील अहमद खान के कांग्रेस बनौलक है बिहार में विधायक दल के नेता। अमरनाथ यात्रा के औपचारिक शुरुआत हो गई। एलजी मनोज सिन्हा कैलन बाबा बर्फानी के दर्शन। मुजफ्फरपुर में एगो कार से 2 किलो सोना पुलिस कैलक बरामद। मणिपुर में हिंसा थमे के नाम न ले रहा है। 15 आदमी हिंसा में फिन हो गलन घायल। पूर्णिया NH 3 पर बराती भरल गाड़ी एगो खाड़ ट्रक से टकरा गए, जेकरा में 5 आदमी के मौका पर मौत हो गई। अमेरिकी रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन आज 2 दिवसीय यात्रा पर भारत आ रहलन है। आखिरकार ब्रिटेन ई बात के मान लेलक कि वो भारत से बा जबरदस्ती लेलक हल कोहिनूर। पाकिस्तान सरकार ई बच्छर चुनाव के देलक है आश्वासन। मिस्र के तरफ भेजल जा रहलन है हजारों शरणार्थी। कनाडा के जंगल में लगल है भयंकर आग, बुतावे के कैल जा रहा है प्रयास। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 458 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। टेकारी के अमरपुर गांव के तालाब से भेटायल हनुमान जी के पत्थर के मूर्ति। जेठ पुनिया के अवसर पर कैल गेल फल्गु महाआरती। स्वराजपुरी रोड गया से 4 गो अपराधी के पुलिस कैलक गिरफ्तार। शादीपुर गांव स्थित सूरज मंदिर के दान पेटी तोड़ के चोर उड़ा ले गलन दान पेटी में रखल पैसा। और अब कुछ खेल के समाचार। केनिया के फेथ किपयोगन 1500 मीटर दौड़ में 3 मिनट 50 सेकंड के समय लेके बनौलन नया विश्व रिकॉर्ड। जूनियर भारतीय महिला हॉकी टीम उज्बेकिस्तान के 22-0 से हरा देलक। इंग्लैंड आयरलैंड के एकमात्र टेस्ट मैच 10 विकेट से हरा देलक। लक्ष्य सेन थाईलैंड ओपन से हो गलन बाहरे। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून सुस्त पड़ गया है, जकरा चलते अब बिहार में मानसून 18 तारीख के बाद आवत। तब तक झेले पर गर्मी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।